अस्सलाम वालेकुम गरीब संगत मां तव्हांजो पंहिंजो तबाह ऐं बर्बाद थियल छड़नि जो सरदार माशूक बलोच माई टीवी न्यूज़ सां गॾोगॾु एंटरटेनमेंट जा प्रोग्राम शुरू कया आहिनि ऐं तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे त हिन खे वधि खां वधि सपोर्ट कयो जिते तव्हांखे मज़ा प्रोग्राम मिलंदा, छड़नि जा आवाज़ मिलंदा, छड़नि जो शादियुनि जा प्रोग्राम मिलंदा ऐं वधि खां वधि तव्हांखे मुस्कुराइण जा अहिड़ा फ़नी प्रोग्राम मिलंदा। तव्हां खिली खिली पेट में सूरु पइजी वेंदो, शायदि खट में बि लेटी पओ खिलंदे खिलंदे। जीअं त माई टीवी जेको मज़लूमनि जो आवाज़ आहे ऐं जिते बि ज़ुल्म थींदा आहिनि उते माई टीवी जा नुमाइंदा पहुची वेंदा आहिनि ऐं तव्हां दोस्तनि खे अॼु मां रिक्वेस्ट थो कयां त माई टीवी खे वधि खां वधि सपोर्ट कयो ऐं माई टीवी वारनि खे मां गुज़ारिश थो कयां त कुझु मज़लूम असां छड़ा बि आहियूं, असांजो बि थोरो आवाज़ु उथारींदा कयो, असां छड़नि खां बि बयानु वठंदा कयो, छो जो असां सां बि ज़ुल्म थींदा आहिनि माइटनि जे तरफ़ूं ऐं उमेदु कयूं पिया था त तव्हां छड़ा वधि खां वधि माई टीवी खे सपोर्ट कंदो, हर मज़लूम जो आवाज़ु बणिजी सघे। थैंक यू।